पास आएगी एक दिन वो, प्यार लाएगी एक दिन वो। उसके माथे को चूम लूंगा, उसकी बाहों में झूम लूंगा। उसकी आंखों का मैं एक हंसी ख्वाब हूँ, उससे मिलने को मैं कितना बेताब हूँ। दिल दीवाना ढूंढता है एक हंसी लड़की। कौन है वो, कौन है मैं जानता नहीं। हो दिल दीवाना ढूंढता है एक हंसी लड़की। हसीना पता तेरा क्या नाम है? मेरे नाम से तुझको क्या काम है? ओ मगरूर लड़की जरा धीरे चल। ए गुस्ताख तू अपना रास्ता बदल। यूं आंखें ना दिखा तू, यूं बातें ना बना तू। मानेगी तू ना ऐसे। देखे हैं तेरे जैसे, तू नशे में चूर है। मुझको ऐसा लग रहा है तू बड़ी मजबूर है। कौन है तू, कौन है तू मैं जानता नहीं। हो हे ला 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 एक हंसी लड़की। ला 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 एक हंसी लड़का। पीछे बाराती आगे बैंड बाजा। आए दुल्हे राजा, गोरी खोल दरवाजा। पीछे बाराती आगे बैंड बाजा। आए दुल्हे राजा, गोरी खोल दरवाजा। गोरी खोल दरवाजा।
लाज शर्म की रेखा को पार कर ले, ना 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 कर, हाँ हाँ तू प्यार कर ले। लाज शर्म की रेखा को पार कर ले, ना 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 कर, हाँ हाँ तू प्यार कर ले। नाचते गाते तेरी गली हम आएंगे, तुझको उठा के गोरी हम ले जाएंगे। अपनी मर्जी से आजा, दिल में समा जा, आए दुल्हे राजा, गोरी खोल दरवाजा। मेहंदी लगा ले, 16 सिंगार कर ले, दुल्हन बन जा, खुद को तैयार कर ले। এই ভাইয়া ভাই লক্ষ্মী ভাই তাড়াতাড়ি তাড়াতাড়ি সময় নাই তো রে বা এই এখানে রে খাওয়ার দোকান নাই বিসমিল্লাহ বললে হবে না খাওয়ার দোকান নাই কমায়া পরিশ্রম হয়ে গেলে হোক মাঠ পাশে যেতে মুখ কোলা দে এই ভাই এখন লক্ষ্মী ভাই সালাম আমাদের সবাই বসে বসে তাড়াতাড়ি বাপ মুক্তা মুক্তা এই মায়া কি আর মোর এদিকে পাগলামি এই এই দেরি করলে কি তুমি আইবা এইটা কোন ধরনের কথা এটা শিক্ষার পরিচয় পাওয়া যাইতে না বুঝছো সবাই বিরক্ত বুঝ করতেছে বিসমিল্লাহ বসে ভালো না তাহলে আবার করে লাও আপনার কাছে বলে কি আর মরছি একটু দূরে বলো সবাই আস্তে বলতে হয়ে লাও আপনি আমরা শুনতাম তো কথাগুলো শুনবেন না আমরা এগুলো কথা বলে কি শুনে এইটা শুনতে ভালো সাক্ষীরা শুনতে হবে বিসমিল্লাহ
যেমন শান্তি থাক তারা রাইট ونعوذ بالله من شرور أنفسنا ومن سيئات أعمالنا من يهده الله فلا مضل له ومن يضلل فلا هادي له ونشهد أن لا إله إلا الله وحده لا شريك له فإن أصدق الحديث كتاب الله وخير الهدي هدي محمد صلى الله عليه وسلم وشر الأمور محدثاتها وكل محدثة بدعة وكل بدعة ضلالة وفي رواية أخرى كل ضلالة سبيلها في النار فاتقوا الله يا أولي الألباب لعلكم تفلحون أما بعد فأعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم يا أيها الله كان عليكم رقيبا يا أيها الذين آمنوا اتقوا الله وقولوا قولا سديدا يصلح لكم أعمالكم ويغفر لكم ذنوبكم ومن يطع الله ورسوله فقد فاز فوزا عظيما يا أيها أنك من سنتي ومن رغب عن سنتي فليس مني أو كما قال عليه الصلاة والسلام লাখাই পূর্ব বিশ্বংশী নিবাসী জনাব মোহাম্মদ ওয়ারিসউদ্দিন সাহেবের সাবালক কন্যা মোসাম্মদ আতিয়া বেগম 2 লক্ষ দিন মতায়িত করত দুইজন সাক্ষীর মাধ্যমে মোহাম্মদী সরাসরি বিধান মতে আমি ওনার পক্ষ থেকে আপনার সাথে আপনার ইসলামে কবুল করলাম ইসলামে কবুল করলাম এটা তো মেয়ে লোক কবুল করলাম দে তো الله الذي لا إله إلا هو الحي المجيد اللهم بارك على محمد وعلى آل محمد كما باركت على إبراهيم وعلى آل بعد إذ هديتنا إنك أنت الوهاب اللهم أنت ولينا في الدنيا والآخرة توفنا مسلمين وألحقنا بالصالحين توفنا مسلمين وألحقنا بالصالحين اللهم إنا نسألك العفو والعافية والمعافاة في الدنيا والآخرة ربنا آتنا في الدنيا حسنة وفي الآخرة حسنة وقنا من خزي الدنيا وعذاب الآخرة اللهم أحسن عاقبتنا كلها وآتنا من خزي الدنيا وعذاب الآخرة بارك الله لك وبارك عليكما وجمع بينكما في الخير بارك الله لك وبارك عليكما وجمع بينكما في الخير بارك الله لك وبارك عليكما وجمع بينكما في الخير ربنا تقبل منا إنك أنت السميع العليم وتب علينا إنك أنت التواب الرحيم اللهم صل على سيدنا محمد صلاة تنجينا بها من جميع الأهوال والآفات وتقضي لنا بها من جميع الحاجات وتطهرنا بها من جميع السيئات وترفعنا بها عندك على الدرجات وتبلغنا بها أقصى الغايات من جميع الخيرات في الحياة وبعد الممات إنك على كل شيء قدير سبحان ربك رب العزة عما يصفون سلام على المرسلين الحمد لله رب العالمين آمين آمين برحمتك يا أرحم الراحمين আমি তো বলে যাই আমি এই পাঁচটায় আসছি যে এই পাশে আসছে সেখানে আসছি আপনি এখানে আইসা পড়ি
হাওয়ায় হাওয়ায় দোলনা দোলে সুরের ডানা মেলে তোমার মনের উঠান লেপে দেব সাজিয়ে দেব ফুলে তুমি এসো তবু এসো ভালোবেসে লুটাবে তাই আছো টেনেছে মেঘে গোধূলি আকাশ লাজুক লাজুক সন্ধ্যা এখনো জেগে আবেগ জড়ানো কুলে তুমি এসো তবু এসো ভালোবেসে নিঝুম জোনাক নাচে চন্দন টিপ মেখে রাঙা ঝিলের ডালা ঝাঁঝে কাব্য লেখে দুয়ার দিয়েছি খুলে তুমি এসো তবু এসো ভালোবেসে হাওয়ায় হাওয়ায় দোলনা
फिरता रहूं दर बदर मिलता नहीं तेरा निशान हो के जुदा तब मैं जिया तू है कहाँ मैं कहाँ तेरी यादों में खोया रहता हूँ मुझको डसती है तन्हाइयाँ फिरता रहूं दर बदर मिलता नहीं तेरा निशान हो के जुदा कब मैं जिया तू है कहाँ मैं कहाँ तू जो जुदा हो गई तेरी सदा खो गई देख ले फिर जिंदगी आज्ञा से क्या हो गई जब से बिछड़ी हूँ रब से कहती हूँ कितना सोना है तेरा कैसे कटे जिंदगी मायूसियाँ बेबसी राहें सभी खो गई रोशनी दे रोशनी मैं तो रहती हूँ तेरी राहों में बेखबर मुझको ढूंढे कहाँ फिरता रहूं दर बदर मिलता नहीं तेरा निशान हो के जुदा कब मैं जिया तू है कहाँ मैं कहाँ Do you want a partner? Oh, partner. Do you want a partner? Love me, say. Want a partner? Oh, partner. Do you want a partner? Do you want a partner? Oh, partner. Do you want a partner? Love me, say. Want a partner? Oh, partner. Do you want a partner? दिल धड़क है ये मोहब्बत उड़ता चार बेहिसाब तू दिल धड़क है ये मोहब्बत उड़ता चार बेहिसाब तू तेरा प्यार है सवाल भी उसका दे दे खुद जवाब तू लेकिन किंतु परंतु बंधु लेकिन किंतु परंतु बंधु सामने वो आती है दिल में धड़कन मुंह में ज़बां और सांसें रुक जाती हैं Do you want a partner? Oh, partner. Do you want a partner? Love me, say. Want a partner? Oh, partner. Do you want a partner? कभी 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 मैं यूं ही सोचता हूँ
कभी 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 मैं यूं ही सोचता हूँ हेलो हाय हाउ आर यू से आगे कभी बढ़ सकता हूँ। उड़ती जुल्फे होठ शबनमी, हाँ उड़ती जुल्फे होठ शबनमी, रातें वो प्यार की मिल जाएगी तेरी मोहब्बत आ सिखा दो आशिकी। एक तरफ खुदा मिले और एक तरफ मिले सनम, एक तरफ खुदा मिले और एक तरफ मिले सनम। सॉरी खुदा बोल के बस मांग लूंगा मैं सनम। सपने आंसू यादें वादे, हर सपने आंसू यादें वादे, चाहत की दास्तां, प्रेम नगर की प्रेम डगर का बड़ा कठिन रास्ता। Do you want a partner? Oh, partner. Do you want a partner? Love me, say. Want a partner? Oh, partner. Do you want a partner? Do you want a partner? Oh, partner. Do you want a partner? Love me, say. Oh yeah, yeah. Oh yeah, yeah. Oh yeah, yeah. Oh oh. Oh yeah, yeah. Oh yeah, yeah. Oh oh. Somewhere out there, I know there is a someone who's waiting just for me. Mahiya, he's gonna set me free. Mahiya, जिसकी आँखों में मेरी ही नमी हो, कोई तो है वो यार। माहिया, करूँ मैं इंतजार। माहिया, जिसके जीने में मेरी ही कमी हो, रहे जो बेकरार। माहिया, हो मुझ पे निसार। माहिया, जिसकी हर बात मुझसे जुड़ी हो, चाहे जो बेशुमार। माहिया, वफा से वफादार। माहिया, how long must I keep dreaming a fantasy? Why can't it be a part of my reality? उसको ले जिंदगी के ख्वाब में बुनूं, चमकीले रंग सारे उनमें भरूं, जिसको अक्सर ख्यालों में सोचा, कहीं तो है वो यार। माहिया, वो मेरा दिलदार। माहिया, somewhere
हाथ ना कोई किया सिंगार फिर भी कितनी सुंदर हो तुम कितनी सुंदर हो ना गजरे की भात ना मोतियों के हाथ ना कोई किया सिंगार फिर भी कितनी सुंदर हो तुम कितनी सुंदर हो मन में प्यार भरा और तन में प्यार भरा जीवन में प्यार भरा तुम तो मेरे प्रियवर हो तुम ही तो मेरे प्रियवर हो सिंगार तेरा यौवन यौवन ही तेरा गहना सिंगार तेरा यौवन यौवन ही तेरा गहना तू ताजगी फूलों की क्या सादगी का कहना उड़े खुशबू जब चले तू उड़े खुशबू जब चले तू बोले तो बजे सितार ना कजरे की धार ना मोतियों के हार ना कोई किया सिंगार फिर भी कितनी सुंदर हो तुम कितनी सुंदर हो सारी दुनिया हर जाए तेरे प्यार में है सच्चाई सारी दुनिया हर जाए तेरे प्यार में है सच्चाई इसलिए छोड़ के दुनिया तेरी ओर खिंची चली आई थी पत्थर तूने छूकर थी पत्थर तूने छूकर सोना कर दिया खरा मन में प्यार भरा और तन में प्यार भरा जीवन में प्यार भरा तुम तो मेरे प्रियवर हो तुम ही तो मेरे प्रियवर हो तेरा अंग सच्चा सोना मुस्कान सच्चे मोती तेरा अंग सच्चा सोना मुस्कान सच्चे मोती तेरे होंठ हैं मधुशाला तू रूप की है ज्योति तेरी सूरत जैसे मूरत तेरी सूरत जैसे मूरत मैं देखूं बार बार ना गजरे की धार ना मोतियों के हार ना कोई किया सिंगार फिर भी कितनी सुंदर हो तुम कितनी सुंदर हो मन में प्यार भरा और तन में प्यार भरा जीवन में प्यार भरा तुम तो मेरे प्रियवर हो तुम ही तो मेरे प्रियवर हो
যাচ্ছি বাবা, আমি যাচ্ছি, আমি যাচ্ছি বাবা, আমি যাচ্ছি। চোখ মুছে মুখ তোলো, স্নেহের বাঁধন খুলো, চোখ মুছে মুখ তোলো, স্নেহের বাঁধন খুলো। এবার তোমায় দিতে যে হয় যাবার অনুমতি। বাবা খেয়াল রেখো তুমি তোমার প্রতি, বাবা খেয়াল রেখো তুমি তোমার প্রতি। যদি করলি আমায় বড়, কেন তবে এমন করে কন্যাকে পর করো? এই যদি দুনিয়ম নীতি, এই সমাজের বিধান, হাসি মুখে করো বাবা কন্যা সম্প্রদান, তবে কেন কান্না চোখে এই কোন অনুভূতি? বাবা খেয়াল রেখো তুমি তোমার প্রতি, বাবা খেয়াল রেখো তুমি তোমার প্রতি। অফিস যাবার সময় যখন থাকবো না আর আমি, চশমা নিতে ওষুধ খেতে ভুলো না গো তুমি। বুক যে আমার যাচ্ছে ভেঙে, মন মানে না মানা, কেমন করে থাকবো ছেড়ে নিজে আমার জানা। ওই যে আমার মা দাঁড়িয়ে, দেহেতে নাই প্রাণ, যেন বুকটা চিরে যাচ্ছে নিয়ে কেউ কলিজা খান। তুমিও তুমি মাগো জনই পরিণতি। ও মা খেয়াল রেখো তুমি বাবার প্রতি, মাগো খেয়াল রেখো তুমি বাবার প্রতি। আমি যাচ্ছি বাবা, আমি যাচ্ছি, আমি যাচ্ছি বাবা, আমি যাচ্ছি। চোখ মুছে মুখ তোলো, স্নেহের বাঁধন খোলো, চোখ মুছে মুখ তোলো, স্নেহের বাঁধন খোলো। এবার তোমায় দিতে যে হয় যাবার অনুমতি। বাবা খেয়াল রেখো তুমি তোমার প্রতি, বাবা খেয়াল রেখো তুমি তোমার প্রতি, খেয়াল রেখো তুমি তোমার প্রতি, বাবা খেয়াল রেখো তুমি তোমার প্রতি।